नमस्कार प्रणाम भैया लोग। आज के ब्लॉग का फिर से शुरुआत कर दिले बाड़ी और पिछल के ब्लॉग में हम बतौले रहनी कि जितना पंडाल बाकी है वो आप लोगों के दिखाई तो देखा ये एक पंडाल और मिल गल बा। यहाँ देखल जाओ तो लगभग 80% काम हो गल बा पंडाल का और अंदर जो प्रतिमा भी स्थापित बा। बाकी तो प्राण प्रतिष्ठा भाई नहीं के भइल। देखा ये गणेश जी हवा, लक्ष्मी जी हैं, हेदे माता दुर्गे हैं और शेर पर सवार हैं और साथ ही हर कार्तिकेय जी हवा। तो भैया मतलब बहुत खुशनुमा माहौल होला और मतलब हम का ही बताई। अब इन प्राण प्रतिष्ठा नहीं के भइल, ए वजह से सब अपन आवत बा, फोटो खिंचवावत बा, वीडियो बनावत बा। जब प्राण प्रतिष्ठा हो जाई तो फिर साफ सफाई वगैरह बहुत सारी चीज़न का ध्यान रखे के पड़ेला। तो चला अब ए पंडाल के बाद अब चलत ही अगिलका पंडाल में वो आप लोगों के दिखाई। लाइब्रेरी हम जाते नहीं तो रास्ता में जितना पंडाल लौकेला कुल हम आप लोगों के दिखावे का कोशिश करब। तो चला अब ये देखा एक पंडाल यो लौक गल रास्ता में। तो देखा यो पंडाल बढ़िया लगत बा, भव्य लगत बा। देखल जाओ तो हमन के दुर्लभपुर में, गाजीपुर में कुल पंडाल लगभग एक ही थीम पर बनावल जाला। तो देखा यो जो बढ़िया बनत बा। बहिने अंदर जो मूर्ति उर्ति नहीं रखाइल। चला तो भैया ये जब ब्लॉग के खत्म करब पहले एक चीज़ लोगों के और दिखा दी। देखा एगो खाई कुर्सी बिया, एकरे बारे में अगिलका ब्लॉग में हम आप लोगों के बताइब ये कुर्सी खास काहे बिया आ कितने का बिया, कितना एकर मतलब बढ़िया चीज़ बा। अगिलका ब्लॉग में एकर जौन हम वीडियो आप लोगों के साथ लेके आए। ध्यान रखिए लोग। जय माता दी।